सखी से कहानी बतावती है कि ये सखी तारा तो मजा आवत होई, हमरो मजा आवेला। कौना बात में पूछो पूछो, कौना बात में? अपन आवाज के तनी जादू दिखाओ। कौना बात में? कौना बात में बता दे तनी, उहे लय हो। सटा समते घरी दोसर देह भइल बा। अभी सब हम छोड़ल चाहते नहीं। कुंवर के प्यार में अरे मजा आवेला, अरे लूटत लहार में मजा आवेला। लूटत लहार में मजा आवेला, लूटत लहार में मजा आवेला। नहीं हर के यार में, अरे नहीं हर के यार में मजा आवेला। लूटत लहार में मजा आवेला, लूटत लहार में मजा आवेला, लूटत लहार में मजा आवेला, लूटत लहार में मजा आवेला। रात बीते दो, रात बीते दो। देखो हमार गीत सुनबो तो मजा आई कि कहाँ कहाँ मजा आवेला। घर परिवार से बचाई के नजरिया, गोरिया के धोई के भरया कंवरिया, गोरिया के धोई के भरया कंवरिया, गोरिया के धोई के भरया कंवरिया। घर परिवार से बचाई के नजरिया, गोरिया के धोई के भरया कंवरिया, गोरिया के धोई के भरया कंवरिया, गोरिया के धोई के भरया कंवरिया। अखबार में भरला पर कहाँ मजा आवेला? पूछो मिलल पिछुआर में, मिलल पिछुआर में मजा आवेला। लूटत लहार में मजा आवेला, लूटत लहार में मजा आवेला, लूटत लहार में मजा आवेला, लूटत लहार में मजा आवेला। एनियो रही जिया पहलवान बन रहा। लूटत लहार में मजा आवेला, ग्राम पंचायत राज मतिया खास से मुखिया सरपंच अध्यक्ष श्री रामेश्वर यादव जी के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद मिलल। भैया के बार बार प्रणाम करो। दूरे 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 रहे घर। अमन शास्त्री जी देवापुर निवासी गोपालगंज के माध्यम से भैया के बहुत बहुत स्वागत, बार बार प्रणाम करो। और कहा रात में पलना पर राजा जी के सनवा निक लगने हमें निहारे
विश्वजीत यादव जी अध्यक्ष प्रमुख संघ गोपालगंज सह प्रखंड प्रमुख उसका गांव रात में पलंगवा राजा जी के संगवा निक लगने हमें निहार लयंगा निक लगने हमें निहार लयंगा निक लगने हमें निहार लयंगा तब सोरहो सिंगार में सोरहो सिंगार में मजा आवेला लूटत लहार में मजा आवेला लूटत लहार में मजा आवेला लूटत लहार में मजा आवेला आओ तोहरो नाम भुलाई जाता नहीं दिन पर दिन और सच्चे में मिले वो में विजय यादव मुखिया जी भैया हमारा ग्राम पंचायत राजबैरिया दुर्ग उसका गांव के माध्यम से आशीर्वाद मिलो जय हो जाए आवे ना आनंद हो सोनू संग दिल गोलू पहले पसंद हो केहू के प्यार में